जे पल स्वामी स्वामी छोड़ के कते चल गए। स्वामी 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 लागई हो विधाता जी। सासू माँ के नजदीक तो स्वामी नहीं चल गए। एक बेर माँ जी के आवाज लगा के देखे छिए कि माँ जी लंग तो स्वामी नहीं है। आए आए सासू माँ आए पारा लइए पिपा तिया यई आए पोपी सनान गा अर में। आए पारा बेन करल ए पैसा आसो आए सा सासू माँ आहे पारा लई दीपा दिया रे। आहे पोपी सन नगर हार में अंत पारा प्रेम कैलई हे सा सासू माँ। आए सासू माँ आए जारा लइए करा माता जी आए पूजा लइए कपा आरपा। आए आजू कोई के दिनमा ऐसा आसो आए सा सासू माँ आए जारा लई करा मुआए आए टूटा लई कपा आरवा आत पोपी सानगर में हे बा बाबूसा। आए माँ यो आगे पारा नहीं दिया की भेलै? ए ए दुली मज ए की भेलै के कानै छौ? माँ आगे की भेलै के कानै छौ? आँय? हे हे जियो हाँ जरलई करो मामा जी की भेलै बोलो ने। टूटलै कपार माझी। हाँ, की बोला क्या ते बड़ी रात के काने चौधरी? रतिये गोला करा के सामी ललक। हाँ, की भेला है? बैर नैन सामी के हाँ देह पलियै। काने छो के तब ते? माझी चोरबा के जन्मल चोरबा सामी। अरे एगे, तू चढ़वा क्या कहै छै? हेगे आगे हेगे हे आगे हे, तू जे चढ़वा कहै छै तोरा लाजो भेलो गे? हे गे बड़की माय। है के छै गे? तू मारै छी गे। आगे। हे ए, गे, हे देखी बांसुरी कोना लाबलियै यो। सुन सुन, पूछा दे हेगे, एगे तू केकरा कहली चढ़वा के जन्मल? एगे, केकरा कहली रे गे? हे गे बड़की आगे, माय। आगे। हे गे, एने सुन ने। ए, एने सुनी ने। के छै गे? तोरा मारै ले एक बड़ा सिखा दै छियौ, तब तू मारिहे। हे गे बड़की माय। की रे? मारनाइए छौ त है फाइल में ले के आ कुट दही। हे देखी केहन छै, एक बड़ा हमरा दै ले। गे बड़की माय। हाँ। हे रे, मारना छौ त है फाइल में ले के आ, उठा है फाइल में ले जो। एगे एगे, उठ उठ चल। माझी ओ माझी। हाँ, बोलो ने। माँ के हाँ। चोरबा सामी माँ दुश्मन बनलै माझी। अगे ए, तू की बोलै छी गे? हाँ? हे गे, हमरा मारल दे ने एक बड़ा, तब देखी की बोलतै। अगे। ए, देखी केना मारै छियै। केना मारै छै? देखा दियौ। हाँ। ठीके छै। अगे अगे, लगे हेगे। अगे, लकी बोले क्या देंगे खाना छी? अगे हे, हाँ, ओने हे। हे ये माँ जी चरवा के जनमल चरवा, ये तो लाजो भेलो बजर। आगे अगे हे, ओने अगे हे, तो लाज नहीं भेलो। अगे अगे हे, अगे हे, तो लाज केना भेलो? तू केना करी चरवा के जनमल छी चरवा गे? अगे हे के, तोरा अइते हम बेटा का पाप पिसा गेलै पोपीपुर नंदग्राम में। अगे, आ तू केना करी चरवा के जनमल चरवा गे? हाँ अगे, तो लाज नहीं होलो गे धोछा? हेगे, तो लाज आर नहीं होइ छौ? मार मार, उठा के हे गे, उठा उठा बाजार मार। अगे, ए, ए, तू क्या नहीं एना बोलैत रहै छी गे? हाँ, केहन तू बिगड़ल छी गे, धोछी कहीं के नहीं तम। हे के, चाल जाई है नहीं हरा पान धोछिया, आज वही के दिन मांग जाई है, चल जाई है के अपना के नहीं नहीं हार। अगे आजुदीना। ए ए, ओने जो ओने हे रे, ए। हे गे। अगे। हे गे ने, सुनी ने। की छै रे? तोर बाप के शरीर नीचे मारै छी, मर जेतै। तोरा बाप के सिर हे गे, मर जाएगा हम तो, मर जाते। हे हो बाप हो। अगे। हे गे। मर जेते त नहर बगले में छै गला दिया यही में। सुनलिए एकर गप की कहलकै? की कहलको? कहै छै हे हे माँ जी चोरवा के जनमल चोरवा ये अहे गे एकर बाप न रहे चोरवा अगे तोर बाप केहन रहै? लत न जे मारे छी बाप के लत छियो गे। धछिया ही कहि के नहतन हे गे बड़की माँ। शर्मो नहि को जरा भेलै। हे गे की चेरे अते मिर्गी कहिया से लागै छै तोरा? इतने मिर्गी एकरा पता एकरा मन ए! चिबा के खा जाए चिबा के खा जतिए से निक रहे आ एकरा हम झाड़ू से झाँट के अपना घर से बाहर कह देबे हम। हे गे तो लाज नहीं बोल हे गे निर्लज्ज हे गे हे गे केहना जे मैया न धोतिया केहना के बा दुनिया के रहू केहन राहु के हे हे ए हे गे, देखो हे गे सुधर बड़की दिया। बड़की माँ गे। हे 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 हो बाबू हे मर जेतो के। मर जा रे हम तो मर जा। के रियो गे? हे गे एने अत्र देखा छ तू क्या बीच में बची गे? ए गे किच्चे गे? एते जे मारै छी कही ने कही ने के की अ की किच्चे गे किच्चे? अभी तोहर बुढ़बा दादा रहतियो तो तोरा कूटि देतियो। देखू तो कनी आगे हे गे हम मारे ले सिखा दियो। मारे ले जा जा। तू हमरा सिखावे ले लेबे छी सिखावे लावे छी। अच्छा ठीके छै हले देखी केना मारै छियै। अगे उठ निकल इसमें से अगे निकल तू निकल इधर से। माँ जी हाँ गलती भेलै माँ जी। एगे गलती भए गेलो आगे ए गलती भए गेलो तऽ जखन बोले रही तखन गलती ना है रहो धोछी कहीं के नहीं तन गलती भए गेलै। आसे एगे हमरा देह में से लगला बुझली कि नहीं से तो हम कह दै छियौ एने सुन ले तोरा छुट्टी वही बहुत जब भरल सभा में तू कान पकड़ के उठ बैठ कर भी तब तोरा छोड़बै हम। तोहर कान पर उड़बट करतो गे बड़की माँ। ए रे तू की लबर लबर कर छी बीच में? त कान पकड़ उड़बट कर दे क्या कर तोहर की आपन? वो अपन कान पकड़ते कि हमर कान ते पकड़ते? ना कभी जे कान पकड़ अपना तोरे पकड़ उड़बट कर देतो ना। एगे कान पकड़ उठ बैठ कर। माँ जी हाँ ऐसे एहन गलती नहीं हेतै माँ जी। तोरा बने नहीं छोड़बो तू जा तक कान पकड़ के उठ बैठ कर भी ता तक नहीं छोड़ तोरा छोड़बो हम। आए हे ये आजू के दिन माई सासू माँ हे माँ जी करै छिया उठबै आमे हे या। हे दुल्हन, हाँ तू माँ जी। की पूछे छो तू स्वामी के बारे में बेटी? हे हे यार, तोहर कपार जर गेला। ऐ पोपीपुर नंदग्राम में से की भेलै माँ जी? हे हे, हमर बेटा ज्योति भट्टराज धर्म के पनियार रहे बेटी, से नहीं त धर्म करे में कंटा चूक गेले बेटा हमर। हे हे, कांचन काया कतोरक, हे हे, कांचन काया तोरक, मालिक बनैलकै है कोढ़िया काया हे भैया। एहि कात गेलै बे सासू, हे मैयो गेलै बे सामी, बियहुआ गेलै। आ हे हर बेटा हमारो गेलै, दुलरिया के गेलै गे बाना, गेलै गे। माँ जी। हाँ दुल्हन। कते दूर गे गेल? हे दुल्हन, ए बाबा धर्मराज बिगड़ गेलै। 12 मिनट के बदला 12 बरस की कॉल दे देलकै हमरा बेटा के। से नहीं तऽ हमरा बेटा के कोढ़िया पुष्ट भए गेलै दुल्हन। हे हे, कंचन काया के तोर मालिक कोढ़िया बना देलकै। ओहो कोढ़िया गति पा बिना नींद, बिना नारी, बिना अन्न, बिना जल के किनली बनस के लिख देलकै। बेटा हमर किनली बनस के चलि गेलै दुल्हन। दुल्हन हे, तू नहीं जानलहो कि हमर घर वाला कतऽ गेलै? कतेक दूर सामी गेल हेतै माँ जी? हे हे दुल्हन, तू समझ के की करबहो बेटी, हमर बेटा घर से निकलि गेलै। कते दूर गेल हेतै माँ जी? दुल्हन, बहुत पोपीपुर नंदग्राम के सीमान तक गेल है बेटा। हे हे दुल्हन, अगर तू बेटा के घुमावे ले चाहे छो दुल्हन, हाँ माँ जी। तो बहुत हमर बेटा पोपीपुर के सीमान तक गेल हेतै। तू जाय ले चाहे छो तो बेटी जाके घुरा ले। हे हे, तोरो सीत के सिंदूर बच जेतै, हम बेटा के भरि नहीं देखबै। ठीक छै माँ जी, हम आबि रहल छी सामी के। हे ने सुन ले। हाँ। ऐ जे दुल्हन के चाल में जेबहो तो हमर बेटा हाथ लागे नहीं देता। हे हे, जेना बात बहियार में कियो औरत काम करैये, फड़ा देखलो न बन है। हे हे, कैसा के तू फड़ा तू बान्हीहा, दुलरिया के जई है गई पोपी पूर गेला। एक कैस के पारा तू बनी है, दुलरिया बनी है आजू दीन है। माँ जी। हाँ दुल्हन। ठीक छै माँ जी, हम जाइ छी। ठीक छै जयम दुल्हन, लेकिन घुरा के ला कहियो बेटी। माँ जी, केना जानबै कि ये रास्ता के हमर सामी गेलै? हे हे दुल्हन, तू नहीं जाने छो, जय बटिया हमर बेटा गेल हेतै। हे हे, लहू पीज के पवारा बहे हेतै, ओही रास्ता तू धरले धरले चल जी हो बेटी। ठीक छै माँ जी। ठीक छै बेटी। अहाँ आराम करियौ माँ जी। ठीक छै, तू जल्दी से ना जा। आए अत पागाली। मैया के बहिन सब कतो ने आगे स्वामी के देखै देखियै जे जग जननी माँ देखे नहीं देखियै स्वामी के रहिया ए दैया आ। और आइए आप हैं, आप हैं रंजित पंडित भगत जी के सुपुत्र सत्यम और संतोष। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़ा श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए से पुरस्कार भेजे। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। शेर में समाये होंगे मां सरस्वती। हे गे मैयो हे गे किया गए आगे स्वामी हे गे छोड़ना गेले भगवती गे माँ जय हो। हे गे गेले गे तनुली गे बाना यही बनवा आ आए हे कोयली कोयली गे बुझ पड़ैये कि यवला दौड़ल दौड़लिए गोपीपुर के सीमान पर आबि रहलिए। कोयली हे गे कोयली, जब हम ये गोपीपुर के सीमान पर रहबै के यवला हमर संग साथ धालते। कोयली कोयली एके चल चल केली बन कोयली, भगवान के कौल पूरा करेबे। करबै के। ठीक छै गुरु बाबा, चलू। आय आगे चल चाले चले गे कोईली, हके नूली गे बाबा साबागे जाई बई, अजय बई कोईली के नूली गे बा बाना सारे। चल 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 गे कोइली, तेंदुली गे बा ना संग जइबै, जइब कोइली गे तेंदुली बा बना साहो। भागले दे जइबै के कोइली, केनुली गे बा नसबा गे जइबै, जइबै कोइली गे केनुली गे बा ना सगे। भागले मैं जइब चरैया, तेंदुली गे बा ना संग जइबै, जइब कोइली गे आजुवे के दिन में हे बाबूसा। सुभकेरा बेलिया के कोइली, सबकेरा सबके हइये, हइये कोइली गे दुनिया गे साना संसार गे। और आइए आप हैं आदित्य कुमार अनर्जित पंडित के सुपुत्र, बड़े श्रद्धा के साथ, बड़ी उदार दिल के साथ शानदार 51 रुपए से पुरस्कार भेजे। उन बाबू को भगवान की ओर से उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर में सबाए देंगे मां सरस्वती। अहो खेले रही आई धूप आई रही आई काटे रही आई धान पिंटू, खेले रही आई धूप आई रही आई काटे रही आई धान, मोने मोने विचार रही होई, मोने मोने विचार रही होई, हम करवे धान। बोलो भैया राम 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 सीता राम, बाबा हो विराजे यह गाँव, राम राम सीता राम, बाबा हो विराजे यह गाँव। अतबा